गुड़ाखू धरे हवस का गो, दे थोकिन। मंजन मांगथस रे तैं, खुदे मैं टट्टी करे के बेरा साले मंजन मोला कम पड़ जथे, ए दरी मांगे नहीं त कान ला लगाहूं अउ साले भग बे रोगहा साले। ये दाई कंगहुआ फेंका गे। मोला बुलवार के लइका देखाय लेगे रे। अउ तैं मोला दिन भर एकदम मेहनत कर करके साइकिल चलवाय चलते हैं। उहाँ जाए के बाद पता चलिस हे मोला कि साले मोर बर नहीं, अपने बर टूरी देखे ल गे। मोला माफ कर दे रे भाई, मैं तोर घर म गेच नहीं हंव, ओ साले ओ कंघी अउ परसिया ल मैं छुएच नहीं हंव, अउ तोर जुहा मारे वाला तेला लगाएच नहीं हंव। मैं तोर बर कोकवा ले दूं रे भाई, हाँ, ईमान से तोर बिहाव होही ना त मंजन टिक। बड़े वाला मंजन डब्बा हवय का दुकान म तुंहर? कुछु नइ हे रे। अरे त मैं टट्टी म मर जाहूं रे, जंवर हो जाही भाई, ये तो कांखत कांखत एकदम मोर सांबा फेंका जाही तइसे लगथे रे। साले लोग हो, ज्यादा लपर लपर मत मारे करो, समझ गयो? ये पोरी टूरी ह दू चार ठन शायरी मार दूं कहात हे, त तुमन ह सुने बर साले आने कानी करत हव। यही सब ला सुनना चाहिए, समझना चाहिए। अब बोक बोक देखत हव, चला नी पोरी, मार तो भाषण। दार म रांधे रिहिस अभिजीत मुरई भाजी ल देख के इतना बस्सावत हे। सही त कहत हस। साले फोरन उरन तो दे दे रहितिस, बहुत महकत हे। चारों डाहर ले देख ले। बने त कहत हस सर, साले कोन मेर ला पादे हे, इहाँ दिखबे नइ करत हे यार। खबरदार सारा, कोनो हाले डोले नहीं त अभी टीप के रख दूहूं। साला, नौ सियानी मत मार सारा, गोली मारहूं थोथना म निकलही गोली कुला कुतिल।